है हमार हैयान को जहिया ढुकल विचार, महाभारत लेबे लगल तहिया से आकार। नमस्कार, बहुत बहुत स्वागत बा आप सबका एक बार फिर से। अभी तक अध्याय 2 में 48वां श्लोक तक हमने का पहुंचा रही है जा, जौना में कृष्ण अर्जुन के समझा रहा हूं कि कर्म से भागल ना जा सकेला, कर्म करही के बाद हाँ फल का प्रति आसक्ति न होखे, मोह न होखे। कर्म करो तो के मिलल बा इतने अधिकार, फल का चिंता मत करो, चिंता बा बेकार। कई ढंग से समझा रहा हूं। आगे कैसे कहता हूं 49वां श्लोक कि दूरे रही अवरम कर्मम बुद्धि जोगात धनंजय, बुद्धौ शरणम अन्विच्छ कृपणा फल हेतवः। 50वां कि बुद्धि युक्तो जहाति उभे सुकृत दुष्कृते, तस्मात् उद्योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम। दूरेण ही अवरम कर्मम किसे कहता हूं कि निष्काम भाव से काम कर, हे अर्जुन तज के छोट काम, कंजूस कहल जाला ओह के जे काम करे हो के सकाम। निकृष्ट कर्मन से, नीच कर्मन से दूर रह। अब निकृष्ट कर्म कैसे? तो जौना में आसक्ति बा, फलासक्ति बा, जौन सकाम कर्म बाण स उन्हनी के निकृष्ट मानल जाला, छोट काम मानल जाला। आगे कैसे कहता हूं कि समबुद्धि से संयुक्त पुरुष ना पाप पुण्य के मानेला, हे कैला को फल हई मिली ए माना खुद के सानेला। एही से तू समरूप बना, एही में कौशल दिखलावो, भय जन्म मरण का मिट जाई, बस राह है तू अपनावो। कृष्ण अर्जुन के घुमा फिरा के काम पर लगा रहा हूं, काम पर लगला खातिर प्रेरित कर रहा हूं। पहले अर्जुन के युद्ध करे के कहलन, अर्जुन ना कैलन। फिर सांख्य योग माने ज्ञान योग का बात बतौलन कि ओकरा पीछे का बा। अब धीरे धीरे कर्म योग का तरफ बढ़ल बाहूं। एजा बुद्धि आ कर्म का मिश्रण कर रहा हूं। कर्म कर लेकिन बुद्धि से, तबे पाप पुण्य जन्म मरण का डर से छुटकारा मिल जाए। योग कर्मसु कौशलम, यह योग ज्ञान ज्ञान योग है, काम में कुशलता लाई। ऐसा लोग का होलन तो कर्मजम बुद्धि युक्ता ही फलम त्यक्त्वा मनीषिणा, जन्म बंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्ति अनामयम्। ये 51वां श्लोक रहल। ए तरह से जे काम करी ओकरा के का होई, चाहे वो का होई कि जे भी यह राह के अपनावे, कर्मन का फल से दूर रहे, जन्म बया मरब न बा चिंता, दृढ़ निश्चय से भरपूर रहे। ए राह पर जितना लोग चले, बस उहे परम पद पावेला, हो निर्विकार बस काम करे, दुख कबो न नगचायावेला। कृष्ण समझ रहल बान बात के कि जौन हम बता रहल बानी कि अर्जुन ओकरा से तारतम्य नैखन बैठा पावत, एकाग्र नैखन हो पावत, ओके नैखन समझ पावत। अर्जुने ना हमनी के भी लागत है, जे भी सुनत ही लागत है कि ई का कहा रहा था
कि हे कैला का है फल है मिली ये माना खुद के साने ला, ये कुल बात कौना चीज खातिर कहल जाता। हमनी के भी जनाता कि ई कौन रास्ता है कि जौन रास्ता पर पहुँचला पर ऐसा हो जाई, कौन बुद्धि है आ एक चिन्हल कैसे जाई। सब कुछ कहता कि फल में आसक्ति मत रख, तो ये तो भीतरी चीज हो गई। आई हमनी का कब चिन्हब जा कैसे, का सोचब जा एक बारे में, इहे कुल सोच के कृष्ण कहतारम कि 52वां श्लोक कि जदा ते मोह कलिलम बुद्धि व्यतीत तरिष्यति तदा गंतासि निर्वेदम श्रोतव्यस्य सुतस्य च। 53 कि श्रुति विप्रतिपन्नाते जदा अस्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धि तदा योगम वाप्स्यसि। बहुत बढ़िया से ध्यान देवे जोगी चीज बा। कैसे कि गुजरत बाड़ अभी जंगल से घेर ले चहुओर अनहरिया बा, अब तक जितना देखल सुनल अस्पष्ट न बा सब करिया बा। परलोक लोक सुख सुविधा में जीवन पथ तय अधुराइल बा, इहे सब सुने सुनावेला संसारी जन अकुलाइल बा। कृष्ण कह रहल बान कि अभी तक तोहरा अंदर जौन पहले का कुल चीज सुन ले बाड़ उ भ्रम बा, उचित नहीं के अज्ञान बा। आ ऐसे होत का बा कि तोहरा आगे जौन भी रास्ता बा वो अनहार बा। गुजरत बाड़ अभी जंगल से घेरले चहुओर अनहरिया बा, अब तक जितना देखल सुनल स्पष्ट न बा सब करिया बा। जौन भी हमनी का अपना परंपरा में श्रुति में चाहे समाज से जौन हमनी का पाइल जा वो एगो विचार बने लगेला धीरे धीरे। तो कृष्ण कहता अर्जुन से कि जौन भी तू सुन ले बाड़ ई तोहरा के राह से भटका रहल बा, तोहरा के आगे का रास्ता देखावत नहीं खे। कैसे कहता हूँ कि परलोक लोक सुख सुविधा में जीवन पथ तय अधुराइल बा, इहे सब सुने सुनावेला संसारी जन अकुलाइल बा। जौन नीमन लागता हुए आदमी सुनता, लेकिन जौन हम रास्ता बता रहल बानी वो रास्ता से होई का तो तोरा के ज्ञान मिली, तोरा के बुद्धि मिली, एगो बहुत चमकीला रास्ता मिली। बुद्धि जब जंगल पार करी तब चारों ओर अजोर मिली, सुनल या सुने जोग्य कूल चीजन का तनिक न जोर चली। जैसे हमनी का कहीं जाते नहीं जाओ नहीं जा, बहुत कुछ सुन ले रह जा कि पीपर पर भूत बा तो चुड़ैल बिया आदमी बतावे लन, तो एगो दिमाग में जौन छवि बन गई बिया, एगो दिमाग में जौन वैचारिकी आ गई बिया, ओके लेके आदमी संगे चलेला और ओकरा से चिहुक रहेला मन, भड़क रहेला आदमी मन, जैसे कि हम सुनले बानी। आ जब वो रास्ता पार कर जाला आदमी आ कुछ ना होला तो एगो खुलेला अपना से, एगो प्रकाश मिलेला, कह रहे सब गलती बात रहल है। कृष्ण कहता हम कि जौन हम बताओ तनी ऐसे जो पहले का सुन ले ओखब तौन आ जौन आगे सुने के केहू सुनावल चाही तौन ई कुल भुला जीब, एक कोनो असरे ना हो तोहरा पर। आई सुनले कहाँ से बनी जा, समाज से सुनते जा तो समाज कैसे सुन ले बा। एक के आगे कहता हम 53वां श्लोक में कि वेदन में लिखल गईल भाषा जे काम करावे फल खातिर, एके जब देब छोड़ छाड़ मन तब तोहार होई अथिर। अपना भीतर तब झांक झांक आपन परिचय जब पा जइब, तब दिव्य चेतना मिली तोहे अध्यात्म लीन कहला जइब। का करे जोगबा या का नइखे करे लायक, एकरा में सबके हुआ जुड़ाला। कुल वेद शास्त्र सुनला जानला का बाद सबका एक न एक बेर अधुराए के पड़ता। ऐसे कि जौन हमनी का सुनले बनी जा
तो खाली सुनले बानी जा, ओकरा के हमने का साबित नहीं खींचा कैले, चाहे ओकरा के अनुभव नहीं खींचा कैले, ओकरा के भेदे का चक्कर में नहीं खींचा पड़ल। यही बात के कृष्ण कहता हूं कि अभी तोहरा सामने अज्ञान का अंधरिया बा। देखी लिखल बा कि वेदन में लिखल गई भाषा जे काम करावे फल खातिर। अब वेदन में तो वेदन में यज्ञ का महिमा बा, जे सरग कराह बतावेला, आ सरग बदे आतुर काहे तसुरा सुंदरी पावेला। परलोक लोक दोनों में ही सुविधा भोगे का चाह रही, अध्यात्म लीन ना बन पैबा कब आह रही, कब आह रही। अब अर्जुन इस सोचत मान कि ई कुल तो भीतरी चीज बा, उ जो ज्ञान का चीज बा भीतर हम अनुभव कर सकतानी कि हाँ हमारा अंदर हई चीज बा, लेकिन सामने वाला भी यही स्थिति में बा कि ना बा उ कैसे चिन्हाई। केहू भी अपना के समझ सकत बा, लेकिन सामने वाला ऐसा बा कि ना ई कैसे बुझाई। इहे कुल सोच के अर्जुन पूछ रहा बा। का पूछता रहा कि स्थिति प्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, स्थित धीः किं प्रभासेत, किमासीत व्रजेत किम। अर्जुन पुछलन मधुसूदन से अध्यात्मलीन का लक्षण, बोली भाषा उठल बैठल आ चाल चलन होला कैसन। कृष्ण जी कहता हूं कि अध्यात्म लीन बन जा। तो अर्जुन पूछता हूं कि अध्यात्म लीन का बाहरी भी तो कुछ लक्षण होई, कैसे जानब कि हम अध्यात्म लीन बन गई, चाहे हम कैसे जानब कि केहू अध्यात्म लीन बा। तो श्री कृष्ण बतावे लगलन तब अर्जुन के समझावे खातिर, अर्जुन का मन से मोह मिटे सुख दुख से बिलगावे खातिर। अब अर्जुन का सवालन का जवाब देता हूं। कैसे दे रहा हूं? 55वां श्लोक। प्रजहाति जदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञ तदोच्यते। 56वां श्लोक। दुखेषु अनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृह, वीतराग भय क्रोध स्थित धीर मुनिरुच्यते। मन में कुछ इच्छा पोसल सुख दुख का असली कारण हो, इच्छा से दूर रहल का कही असली नाम निवारण हो। मन ही मन जे संतुष्ट रहे, बाहरी का कुछ ना चाह रहे, उई स्थित प्रज्ञ कहल जालम, ना अंदर ईर्खा डाह रहे। जे दुख में भी उद्वेगे ना, अनमना रहे सुख के पाके, हुई स्थिर बुद्धि कहल जालम, भैराग क्रोध के नाता के। यहाँ अर्जुन का कुछ प्रश्नों का उत्तर मिल रहा बा, लेकिन एगो चीज पर ध्यान देवे के बा कि अर्जुन पूछले बान कि अध्यात्म लीन का लक्षण होला, आ उत्तर में मिलता कि हई लक्षण वाला स्थित प्रज्ञ कहल जालन। अभी आगे कुछ और शब्द यहाँ से सब एक एक कहल जालन से, जैसे कि अध्यात्म लीन, स्थित प्रज्ञ, स्थिर बुद्धि, ऐसा कुल 2-4 गो शब्द यहाँ से सबके एक ही कहल जाला। तो अभी लक्षण का कुछ वर्णन भाई। अब देखिए 57वां श्लोक चली, जौना में स्थित प्रज्ञ या अध्यात्म लीन कैसे बोले लन जा, बोलला का विशेषता बा। 57वां बा कि यह सर्वत्रानभिस्नेह तत्प्राप्य शुभाशुभम,
नाभिनंदति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता। का कहता हूँ कि संसार का कौनो चीजन का प्रति जेकरा तनिक नाने रहे, सुख दुख में सुखी दुखी ना हो, इन्हनी से विलग मन देह रहे। स्थिर बुद्धि वाला पकबो सुबह सुबह सरना डालेला, मन में चंचलता न सके ओई स्थित प्रज्ञ कहावेला। केहू ऐसा नहीं के जेकरा अंदर ईर्खा डाह राग द्वेष नहीं के, लेकिन यह कुल्ही का उपेक्षा करे वाला, यह कुल्ही के प्रति उदासीन रहे वाला, वही का जीवन में आनंद आ सकेला। सुविधा आनंद ना देले उहे आदमी आनंद उठा सकेला जेकरा अंदर ई कुल नहीं खे। कैसे उठावेला? तो अगला उठला बैठला का जवाब से थोड़ा स्पष्ट होता। ये जाए वो उदाहरण आइल बा कछुआ का। देखी कैसे बा कि जदा संहरते चायम कुर्मो अंगानिव सर्वस इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता। जैसे कछुआ खोल में सिमटा ले कुल्ही अंग, बाहर का डर लोभ से बचे कहुए ढंग। अर्जुन पूछले बन कि अध्यात्म लिंग कैसे उठेलन बैठेलन, किमासीत ब्रजेत किम, कैसे उठेलन बैठेलन? तो वह कहा कृष्ण जी कि जैसे कछुआ खोल में सिमटा ले कुल्ही अंग, कछुआ अपन कुल हाथ गोड़ मुड़ी ना समेट लेलन सब आ बैठ जालन सब, यानी इंद्रियन के समेट लेला जैसे कछुआ, वैसे ही जे भी अपना इंद्रियन के बस में कर ली समेट ली, उहे स्थित प्रज्ञ आ चाहे अध्यात्म लिंग कहल जाए। लेकिन ये एगो रूपक बा, उदाहरण बा, समझावे खातिर ठीक बा, अभ्यास करे खातिर ठीक बा, लेकिन एक में अस्थायित्व या निरंतरता सहायता नहीं थे। ऐसे कि कछुआ आहट से डर से सिकोड़ लेलन सब अंगन के आ फिर निकाल लेलन सब, फैला लेलन सब। तो कछुआ वाला व्यवहार करे वाला लोग भी बाण नहीं जा, दिखावे खातिर समेट लेलन, लेकिन अंदर से तो बा कुछ जो मौका मिलते वो अपन फिर अंग बाहर हो गई। कृष्ण जी आगे कैसे कहता कि विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिन रसवर्जम रसोऽप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते। का कहता हूँ 59वां श्लोक रहा कि भले केहू करे ना भोग पर इच्छा न मर पावे। कृष्ण जी कह रहा कि अंग सिमटा लिहल असली चीज नहीं थे, वो तो परिस्थिति बस सिमटावल जाता, दिखावे खातिर सिमटावल जाता, लेकिन असली बात कि वो सिमटावे के न पड़े, फैल रहे, लेकिन कोनो चीज से मतलब ना रहे। भले केहू करे ना भोग पर इच्छा न मर पावे, केहू संतोष कर लेला केहू संतोष ना पावे। जे अपना मन के राखेला दबा के जोर से अंदर, धीरे धीरे कली अभ्यास मन के लोभ ना भावे। ये अभ्यास खातिर ठीक बा कि सिमटता नहीं, एगो समय आई कि या तो हम सिमटबे ना करब या कोनो मने ना करी, कुल चीज सामने रही या ओकरा प्रति कोनो प्रकार का मोह छोह ना रह जाए। अब देखिए जाए वो आई बा आहार शब्द, निराहार से देहि न हो। आहार माने हमने का जैसे साधारण जाने लगा कि खाना पीना, लेकिन आहार का अर्थ होला कि जे अपना और खींचे, यानी कोनो चीज जो हमने का देखते हैं जब अपना और खींचता, हमने का खिंचाता नहीं जाके नहीं खींचा, खिंचाती अलग बात बा, लेकिन वो अपना और खींचेला। इंद्रियन के बरियारी से रोकल जाला खिंचैला से, लेकिन उचित तो ई बा कि अभ्यास से इंद्रिय रुक जा सो
अपने आप खिंचैबे मत करस। अब यही कुल के कृष्ण आगे कहियन, कैसे कहियन। आज खातिर बस इतने, कुछ और श्लोकन के साथ अगला सत्र में फिर हाजिर होखल जाई। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।